अच्छा, हर घर में एक ठे या दू ठे काम चोर रहन। दू ठे ना तो एक ठे तो जरूर काम चोर रहन। और जैसे इ लोगन के कोनो काम बता जाला, काम पे लिया के जा कि चला आज हई काम हो जा, जानला जाए तो साथे जइबे करन। लेकिन भाई साहब 10 मिनट या आधा घंटा काम कैले के बाद तुरंत जानला इनके लगे कहीं न कहीं से फोन ते आई जाए है। और वो फोन ऐसा आई कि हाल चाल लेके फोन रखे वाला नहीं आई। या तो जानला घंटा भर बतियाए वाला फोन आ जाई, या तो कहीं जाए वाला फोन आ जाई। फोने पे अगले आदमी पूछी बाबू का हाल चाल बा, कहाँ बाटा, आई तुरंत बता दी है घर ही बाटी। ठीक बा घर ही बाटा तो तनी चले रहल हो है जगह, तनी बड़ा काम और बड़ा गई रहल है, जरूरत रहल है। यो अपन मने मन अपन सोचा न चला फुर्सत मिलल कैसो घर छोड़ी। इते अपन खलिहर बरतल बाटे, काम चोरिए करे बा, जंगरे चोराए बा, तो भाई का करे बा, एठ बहाना चाही। तुरंत जानला कि यो अपन हाँ में हाँ मिला देना, अपन निकल लेना। ओकरे बाद जे रहल अति अपन छपटियाला कनो मना करी कि न जाई करा ला, लेकिन तना माने वाला हूँ। वो जाए खा तो उनके जाए खा। और हमके तो ही लगल हा ई सब जब कमवा सुन लेना कि आज है यही करे बा, तो जानला ओकरे पहले ही प्लान बना लेना। उनके लगल पहले ही फोन करके बता देना भावा यही टाइम पे फोन करे, तुरंत निकल चल। नहीं तो भाई ऐसा के पता बा कि फलानी बाबू ऐसे में का करत बाटे। और बाकी दिन अगर खाली बैठल है घरे तो जानला भाई साहब एक ठे फोन नहीं आ सकला कि इनके कहीं जाए के रहे। लेकिन जौने दिन अगर काम फुरमा जाई, काम करे कह जाई और काम पे सब नहीं लग जाइए, काम होत रही, वो दिने तो जानला अक्सर कह के फोन आवे के एकदम जानला जैसा 60 गांठ बनले रहला कि हाँ वो दिने जरूर फोन करे। वो समझी में नहीं आवला, लेकिन हो चाहे जा भाई साहब, ये जितना काम चोर बाटे ये धरती पर उहे राज करताटे। बाकी जे भाई साहब काम काज करे वाला बा घर के, ते जानला छपटिया छपटिया खाली मुँह था।